हाँ कुह मुइना तो के बड़ा दिनु कथा गोटे पचार बोली भाबिछि गो मते पुणी कण पचारिबा हाँ को कण पचारिबा ए पटिस हाँ ते के को ते के नु आइछु तो ना कायना को बाबू मु की मु कोठु आछि मो ना कण मोर तो किछि मध्य मने पडुनी ए बाबू तो रिडकी खण भी सुनाई न के को नहीं श्रावणी मोर किछि मध्य मन नहीं हेले हमरी सबर पल्ली ने तू की जानबे केनता कि ना तू की चिंता केनता कि ना गो अरे हाँ तो ए एडकी खण भी सुनाई न के को नहीं श्रावणी मोर किछि मध्य मने पडुनी हेले तू चिंता नहीं कर गो आज मुई तो के ना गुटे देमे कण कहले श्रावणी मोर पुणी नामटी दबा हाँ को जे नाती के हमरी सबर पल्ली जानबे और मुई भी तो के हे नाती डाकले ठाई आए को गो ताले मो नाटक कण श्रावणी जेंता मुई श्रावणी आए हाँ एंता तो ना है बा श्रावण श्रावण हाँ को हमरी सबर पल्ली ने तो के श्रावण भी जानबे और मुई भी तो के ए श्रावण बाबू बेले ठाई आए को ताल ठीक है श्रावणी ए श्रावण ए बाबू श्रावणी ए श्रावण ए बाबू श्रावणी ए बाबू श्रावणी जे आर गोटे कथा को आउ गोटे कथा हाँ को चिंता की मोर मनर कथा है तम मन कथा हाँ को कण तम मन कथा ताहे श्रावणी ए बाबू हाँ हे मोइना तो के तमिना मोती हे मोइना तो के हाँ हाँ नाई गो हे मोके लाज लागुची अरे ए श्रावणी एथरे लाज करबार कण अछि अरे कण कहबा कुह ए बाबू हाँ हे मोइना तो के तमिना मोती हे मोइना तो के हाँ हाँ फल पाइसी गो कण कहले श्रावणी हाँ को तम पुणी मते भल पाउछ हाँ को दिन तो के देखे छे पूरा पागली ही जाइछे तोर हाथों में चोरी पिनमी कपाले सिंदूर माखिमी तोर कन्या हमें बोली सपन देखे छे ए बाबू तू मोर सपन पूरा करबु ना हे श्रावणी तमे तो मोर जीवन रक्षा करछ आ मु तुमको से दृष्टि रे केमिति देखिबी कहिला ए बाबू मुई तो जीवन बचाली जी काहे हैला मुई तो जीवन बचाली जी काहे हैला को मुई तो नायक न सुंदरी नाई दिसे की ए श्रावणी अरे के कहिला तुमे असुंदर बोली अरे तमे तो देखिबा को बहुत सुंदर श्रावणी ओ ये भी जानली को मुई छोट जाति राय बोली ते मोके अंता कहूछु ए श्रावणी अरे जाति रे छोटा बड़ा न थाए अरे भगवान तो गड़ी छाती मात्र देखी जाति गोटे होची पुरुष आ गोटे होची नारी नाई को तू मन मन बुझाबा लगी अंता कहूछु मुई जानी छे नहीं श्रावणी ए बाबू मुई कहि दउछे गो तू जदि मोर हाथे चूड़ी नाई पिन्हबू कपाले सिंदूर नाई देबू हमें के भी कार हाथे चूड़ी नाई पिन्हेगो मैं मोर जीवन बचे हारी देबी श्रावणी अरे श्रावणी तो मु प्रथम देखारे भल पाई बसची हेली तांकु कहबा को डर थिली एने से कहिदेले अरे ना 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 तांकु बुझेबा को पड़ेबा ए श्रावणी मुई नाई सुनेगो तोर कथा ए श्रावणी अरे मु तो गुड़िया थटा करथिली श्रावणी ए श्रावणी अरे मु बद तुमको जे बेटू देखिछि ना से बेटू मन मने भल पैसा अछि श्रावणी तू सत कहू अरे हाँ श्रावणी बेले तू मोर हाथे चूड़ी पिन्हबू हाँ श्रावणी कपाले सिंदूर मखाबू निश्चय श्रावणी मोकी तोर कन्या बना अरे हाँ श्रावणी ए श्रावणी ए श्रावणी बाबू गो श्रावणी सनि सा सा सनि सा सा नि सा रे गा रे सनि सा सा सनि सा सा नि सा प नि सा सनि सा सा सनि सा सा नि सा रे गा रे सनि सा सा सनि सा सा नि सा प नि सा सब ऋतु रे सनि सा सा सनि सा सा नि सा प नि सा सब राति रे साने पनि प म ग म प ध नि सा सब ऋतु रे सब राति रे सब दिन को
तू अछु तू थिबो तू अछु तू थिबो मो फगुण श्रावण मगो सुरगो मईना लो मईना मो कथार देली मईना मईना लो मईना मो कथार देली मईना सिंदूर देवी तो मताको सिंदूर देवी तो मताको तो सवारी उठिब मगो सुरगो पासा पानी तू मोर पूजा तू मो मंदिर तो पाद धूली मो सुहाग सिंदूर तू मोर बाट तू मो ठिकाना तो हाथ धरिले मुझे बाट बणा आईना रे आईना मो सपनर सुना आईना आईना रे आईना मो सपनर सुना आईना बसी चाही तो बाटको बसी चाही तो बाटको मो सवारी उठिब मगो सुरगो तो आखिरु तो पेलु झरी गले एमिति पथे मोर छाती फाटी जाए तो पादरे कंटा फुटी जाए जदि छाती रु खाली मो लौह झरी जाए कहना लो कहना तू सेमिति आओ कहना लो कहना तू सेमिति आओ कहना भूले नेबी तो मन को भूले नेबी तो मन को तो सवारी उठिब मगो सुरगो हाँ मगो सुरगो हे हे ला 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 प्रिय दर्शक बंधु मंच स्थित नाटक सरीनी फगुण आसिला श्रावण श्रावणी और श्रवण भूमिका अतिप्रीत हुई खगेश्वर बंदीछोड़ केसिंगा बोरिंग पदर खगेश्वर बंदीछोड़ से बंधु 100 कोटी भारत मुद्रा अर्पण कर प्रतापपुर नाटक तरफ विशेष धन्यवाद ज्ञापन कर धन्यवाद। ए बाबू श्रावणी आज मी खूब सता अच्छे गो कौन पाए श्रावणी मुई आज खूब सता अच्छे कौन पाए श्रावणी काहे कि তোকে পাইছে গো मैं केबे भाभी नहीं थाई तो नेता बाबू की पाई में बोली आज जानचो जिन दिन তোকে देखनी हे दिन ही मन मनी तोर लागी জাগা देली गो सतरी श्रावणी हाँ गो जे गोटे कथा गो कौन श्रावणी आमर ए कथा ना मोर बाकी नाई कहबो गो कौन पाए श्रावणी काहे कि मुई ताके कथा दिछे गो ए बा मुई केबे एंता भूलताम नाई करी गो जेंति तोर मोर तलके हेबा
मोर बा जदि आमरी कथा जानबा बेले निजके का करी बसबा को हेती लगी तू नाई कहबो समय आइले से जानबा न ठीक है श्रावणी मो बाबा को किसी भी कहबिनी जे बाबू गो श्रावणी मोर बा तो डंगर के काट टानी जाई हाँ मोर बा तो घरे नाई न आमी घर की में खुशी नाई थे ना जे सुन गो से नाई आए बागनो आमी घर के पलामा तारो तानो श्याम को चलती के बसमा को बाबू ठीक है श्रावणी चल को এটা তো মর্জি শ্রাবণী আয় এটা তো সে বাবু হেলে এই দুইটা আম গতলে কায় করুছন শ্রাবণী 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 এই আম গতলে বাবু সঙ্গ কা করুছু হ্যাঁ बाबू হ্যাঁ তুই তো ডঙ্গর কি কাট টানি যাইতিলু গো এতকি জলদি পলি আইলু ছুমে ছুমে গলি আর পলে আইলি যে বাবু হ্যাঁ তোর হাতে কাট নাই না যদি ছুটে হাতে আইছে কাট রখি দেইছে হে না এই বা হ্যাঁ শোন গো আজ আমি তোর মন কলা চিজ কোঠে রাঁধিছি গো মরিয়া পিচ আর টোল ছালি চাল গো খাইবো মুই তোকে কাইটা পচরালি হ্যাঁ ই বাবু সঙ্গে আম গতলে কা করুছু কাই হেলা গো এতকি ফড়কুচি কাই হেলা নাই ভড়কমি আরে বাবু বা গো বাবুকে কিছু নাই কো গো চুপ আরে বাবু তোকে হেতি লাগি হে ডঙ্গর নু বই আনলি সেবা যতন কলি সবা শেষ না মকে ই ফল দউছু বেটা হ্যাঁ মোর ভর্তি গুমরি কে অদ্রা করুছু রাই বাবা কা কহিলু তোর ভর্তি গুমরি ঘরে কে অদ্রা করিছে ঠিক করিছে শোন মুই তোকে আজ সব সৎ কথা কই দউছে মুই বাবুকে ভাল পাইছি গো আজ সে বি মুকে ভাল পাইছি দুই দুই কে কথা দিয়া দিয়েছু হাতে চড়ি পিন্ধাবা কপালে সিন্দুর মখাবা মুখে তার কন্যা বনাবা বুঝলো আরে তুই বাবুকে টঙ্গিয়া দেখুছু মোর ভুলাই গো এ বা হ্যাঁ মোর ভুলাই মুই তোকে কথা নাই রকি ঠিক আয় যেন টঙ্গিয়াতে বাবুকে তুই মারবা লাগে উঠেছিলু হে টঙ্গিয়াতে মোকে মারি দি গো নাই রে মা যেতে ভুল কলে হেলে মুই তোকে টঙ্গিয়া না মারি দেমি ও যেতে বিলি বাবু ভুল কলা যে বাবুকে টঙ্গিয়া উঠেই পারুছু আর মুই তো ঝিয়ায় বাবুর কথা তোকে নাই দিসপা আর ঝি কথা যে তোকে দিছুছি হেলে মা তুই তো জানিছ রে মা মুই ই সবর পলি রজায় তুই যদি এমতি ভুল কাম করমু বেলে মোর ইজ্জত আর রহবা কি রে মা যে পাগো হ্যাঁ মুই তো কিছু ভুল নাই করি গো ভাল পাইবাটা কাই ভুল আর কাই ভুল নাই সে যে রে মা লোক রাখি না ভুল আয় রে মা যে পাগো হ্যাঁ কাই বলুছু মুই আর কা কহিমি গো ভুল তো করিছে যেতে ভুল কলে হেলে মুই তোকে টঙ্গিয়া না নাই মারি পারে রে মা হেলে মা রে মুই ই বাবু সঙ্গে তোকে বিয়া করে দেবি তুই সত কহুছু হ্যাঁ রে মা মুই সত কହୁছে সত্যি কাই হ্যাঁ রে মা বেলে আমকো বিহা कर देबो হ্যাঁ রে মা ই বাবু সঙ্গে তোকে বিয়া করে দেবি ए बाबू শ্রাবণী देखो मोर बा हमको बिहा करते भी कहूचे एपे हमको डर पा नहीं को आ मुड़ियाटे मारमा ए बा হ্যাঁ রে মা যে কথা কটিকু হ্যাঁ আমি তোকে মুড়িয়া মার লাগে তুই মুলকি হসা কেনতা মারুছু গো মুলকি হসা কেনতা মারলি কাইছি মর্জি মর্জি যেনতা পিলা গুটকে বাছিছে সেটাকে দেখি করে মুই বহুত খুশি হেলি আরে মোকে হসা লাগি গলা রে মা তুই সত কহুছু সত কହୁছে রে মা নাই গো হ্যাঁ। যদি এন্তা আইতি তবে তো তুই টঙ্গিয়া নাই দেখিতি তু নাই দেখামি কি রে মা তুই ভুল করি বসবু আরি ও মুই ভুল করবি তুই বাবুকে টঙ্গিয়া দেখাবো হ্যাঁ নাই কলে কেনতা আরি হবা রে মা ए बा ও যে শুন গো হ্যাঁ যে বাবু কৃষ্ণ এন্তা কহিলু গো হ্যাঁ যে মুই সুন্দরী নাই দিছে কি গো এ মা
मोर झी जेते सुंदरी नहीं से क्या ये दुनिया ना केंसी कार घर झी हेंती सुंदरी नहीं ना रे माँ। बागो अरे माँ ए बा अरे माँ जी सुन गो हाँ मैं का बोले छी कि क्या बोले छी देख गो तू टंगिया देखालु छी बाबू पूरा डरी कि ना झाले नाली जाय छी गो अरे माँ ये बेबी हमार घर के आसी छे टंगिया के देखले नहीं डरबा तो काहे के डरबा से भी तो टंगिया धरबाटा सिखबा ना बेटा नुन हाँ गो हाँ। ए बा ओ सुन गो हाँ इने का करमुता गो ते घर की चला मैं पछ पछ आउछी घर के पले भी हाँ गो खाबाटा रोकी दीची तोर माँ रखी दिसी गो टोल छाली अरे मड़िया पे सदे की रे माँ हाँ गो मोके भी भोग लगला रे माँ जल्दी तमे दुई लोग जल्दी पले आस आमे तुम मैंने आसले मिसी करी खाइमु आमे खाइमु न गो जितकी बेले भी छी चाहि छी बा खाली देखुठी सी न हाँ रे माई थोड़ा नहीं देखे तोर कथा के मुई किसी भी नहीं करे जाऊ छे मुई घर के ओ बागो ओ घर के जाई गो हाँ रे माँ बाबू बाबा मुई घर के जाऊ छे तमे दुई लोग जल्दी पले आबो हला ठीक अछि बाबा आमे आइमु न गो हाँ एतकी हरबर काई छी ठीक আছে मुई जाऊ छे हाँ गो जल्दी पले आबो जी बागो हाँ बाटे जी बाबल बनी घर हाँ रे तमे माँ बने करे ए बाबू श्रावणी एबे हमको डरपा नहीं गो मोर बात तो राजी हैला न एबे हमें काकी नहीं डरू गो हाँ श्रावणी जी सुन गो श्रावणी आमे भी घर किछि मानु गो आमे ने का करमु ता हेले श्रावणी तमे जाइथाओ मु किछि समय पर आसीबी काई छी गो तूने का करबु ता छी श्रावणी এই জঙ্গলে টিকে বুলাবুলি করে মু ফেরি আসিবি নাই গো এটা জঙ্গল নাই সি এতকি দিন রইলো না বি তুই নাই জানি কে এটা ডঙ্গর আই গো হও শ্রাবণী ঠিক আছে তুই ডঙ্গর নু মন লাই কাণ আনবু গো শ্রাবণী সেদিন বড় তুমি কইথিলা কোন ও। কন্দা ও হ্যাঁ গো তুই মোর লাই কন্দা আনবু আরে হ্যাঁ শ্রাবণী ঠিক আই গো মোর লাই বড় বড় কন্দা আনবু গো বাবু ঠিক আছে শ্রাবণী মু নেই আসিবি যে বাবু গো শ্রাবণী জলদি আইবু গো কন্দা আনবু কেন্দু আনবু পতর আনবু ঠিক আছে শ্রাবণী মু নেই আসিবি জলদি আইবু গো দে হও আও চলো। হে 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 আহা শ্রাবণে মেঘ ফগুণে রঙ্গ থাও কি নথাও তো প্রেম প্রেম রহিথাও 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 ସାକା ତମେ ପୁଣି ଏଠି ହେ ବାବା ଗଲା ଏତେ ଦିନ ପରେ ମୋ ଡାକ ଶୁଣିଛୁ ବା ଆଉ ମୋ ସାକାକୁ ମୋରି ପାଖକୁ ଆଣିଛୁ ହେ ସାକା ମୁଁ ତମକୁ କେତେ ନ ଖୋଜିଛି କହିଲ ହେଲେ ତମେ ଯାହା ହଉ ଏତେ ଦିନ ପରେ ହେଲେ ବି ମୋ ସହିତ ତମର ଦେଖା ହେଇଛି ଆପଣ କି ଯୁବତୀ ଏଠି ସାଗରକୁ ଖୋଜନ୍ତି ଆରେ ହଁ ମୁଁ ତମକୁ ଖୋଜିଛି ମୋତେ କ'ଣ ଜାଣିପାରୁନ ଆରେ ମୁଁ ପରା ତମ ଶାମୁକା ଆଉ ତମେ ହଉଛ ମୋ ସାଗର ମୋ ସାଗର ହଁ ଆରେ ନା ନା ଆପଣ ଭୁଲ ବୁଝଛନ୍ତି ମୋ ସାଗର ନୁହଁ ମୁଁ ଅଛି ଶ୍ରାବଣ ନା ଆରେ ତମେ କଉ ଶ୍ରବଣ ନୁହଁ ତମେ ହଉଛ ମୋ ସାଗର ଏ ସାଗର ଏଇ ଦେଖ ତମ ରକ୍ତକୁ ଗର୍ଭରେ ଧରି ମୋ ପୁତ୍ର ସନ୍ତାନଟି ଜନ୍ମ ଦେଇଛି କଣ କହିଲେ ପୁତ୍ର ସନ୍ତାନ ହଁ ଆଉ ଜାଣିଛି ସାଗର ମୁଁ ଏଇନେ ଏ ଜଙ୍ଗଲରେ ରହୁଛି ଆଉ ସେ କାଶୀ ରାଜ୍ୟରେ ରହୁନି ଆଉ କାହା ପାଖରେ ରହୁଛି ଜାଣିଛ ମୁଁ ନା ତମରି ବାବା ପାଖରେ ରହୁଛି ମୋରି ବାବା ହଁ ଏ ଯୁବତୀ ଆପଣ ଏସବୁ କଣ କହି ଯାଉଛନ୍ତି ଠିକ ଅଛି ସାଗର ସତରେ ଏତେ ଦିନ ପରେ ତମକୁ ବାବା ଦେଖିଲେ ନା ବହୁତ ଖୁସି ହେଇଯିବି ସାଗର ଆଉ ଆମେ ଏଠି ରହିବା କଣ ପାଇଁ ଏ ଭଗବାନ। ଚାଲ ନା
ସେ ଆମ ମତେ କୁଟିର ସାଗର ଥିବା, କାଇଁ କହୁଛନ୍ତି ଆମ ଦୁଇ ଗୋଟେ ଜଣଙ୍କୁ ଗୋଟେ ବାବା ଛୁଆକୁ ଦେଖିଲେ ନା, ଧରି ଆପଣ ମୋର ଖୁସି ବାବା ହେଇଯିବେ। ଏ ସାଗ ଶାମୁକା ଆରେ ମାନେ କଣ ପୁଣି ଭାବୁଛ କିଏ? ଆରେ ଯିବା ଧନୀ? ଆରେ! ଆପଣ କିଏ ଯୁବତୀ ମୁଁ ତ ଆପଣଙ୍କୁ ଜାଣିନି ମତେ କେମିତି ଜବରଦସ୍ତ କଣ ପାଇଁ ସାଗ ସାଗର ଆରେ କଣ ହେଇଛି ତମର ଏମିତି କଣ କହୁଛ ଆରେ ସାଗର ପୁଣି କିଏ ଏ ତମେ ହଉଛ ମୋ ସାଗ ଆରେ ନା ମୁଁ କଉ ସାଗର ନୁହଁ ମୁଁ ହଉଛି ଶ୍ରବଣ ନା ତମେ କହୁଛ ସବର ନୁହଁ ତମେ ହଉଛ ମୋ ସାଗ ସାଗର ହଁ ଆଉ ପୁଣି କହୁଛ ସେ ଛୁଆ ପୁଣି ମୋ ଛୁଆ ବୋଲି ଆରେ ହଁ ତ ଏ ଆମ ଛୁଆ ଆରେ ମୁଁ ତ ଯାଏ ବାହା ମଧ୍ୟ ହେନି ଆଉ ମୋର ଛୁଆ କୋଉଠୁ ଆସିବ ହେ ଭଗବାନ ଏ ଜ୍ୟୋତି ଆଡ଼ସଡ଼ କଣ କହି ଯାଉଛନ୍ତି ମୁଁ ତମକୁ କଣ କହିବୁ ଯେ ନିଜେ ବୁଝିପାରୁନି ଆପଣ ସେ ସାମୁକା ସାଗର ସାଗର। ଏମାନେ ପୁଣି କିଏ ତମ କଥାରେ ବାବା ମତେ ସବୁବେଳେ ବାରମ୍ବାର ସେ କହନ୍ତି। ସାଗର କହି ଚାଲିଛନ୍ତି ଆରେ କଣ ହେଲା ତମେ ଏମିତି ଗୁଣ ଗୁଣ କଣ କଣ ହଉଛ ଅଛି? ଆରେ ଯିବା କହିଲି ଆରେ? ପରା ହେ ଭଗବାନ ଭାବୁଛି ତମେ ଏମିତି ରାଗି କହିଲେ ମୁଁ ତମକୁ ଡରିଯିବି ତମ ରାଗକୁ ମୁଁ ଭଲ ଭାବରେ ଚିହ୍ନିଯିବ ଯିବା ଆରେ? ଆଉ ସମୟ କରେନି ଯିବା। କହିଲି ପରା ଆପଣଙ୍କୁ ଜାଣିନି ମତେ ଏମିତି ବାରମ୍ବାର ସାଗର କାହିଁ କହୁଛ ସାଗ ଆରେ ମୁଁ ସାଗର ନୁହଁ ଆରେ ମୁଁ ଶ୍ରବଣ ନା ତମେ କହୁଛ ସବର ନୁହଁ ତମେ ହଉଛ ମୋ ସାଗ ହେ ଭଗବାନ ଏ ଯୁବତୀ ଆପଣଙ୍କର ମୁଣ୍ଡ ଦୋଷ ଅଛି କି ଏମିତି ପାଗଳିଙ୍କ ଭଳି କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଛନ୍ତି ହେ ଭଗବାନ ଏ ଯୁବତୀ ମତେ ପାଗଳି ଯାଇଥିବେ ସେଇଥିପାଇଁ ଏମିତି କହୁଛନ୍ତି ଆରେ ନା ନା ଏଠୁ ରହିବା ଠିକ ହବନି ମୁଁ ଏଠୁ ଚାଲିଯିବା ଠିକ ହବ ପୁଣି ମତେ ସାଗର ପୁଣି ମୋର ଗୋଟେ ଛୁଆ ପୁଣି ଶାମୁକା ହେ ଭଗବାନ ସାଗ ଆରେ ମତେ ଛାଡି ଯାଅନି ସାଗ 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 ତାଙ୍କର କଣ ହେଇଛି ସତରେ ସେ ମତେ ଚିହ୍ନି ପାରୁନାହାନ୍ତି ନା ଚିହ୍ନିକି ନ ଚିହ୍ନିବାର ଅଭିନୟ କରୁଛନ୍ତି କଣ ହେଇଛି ସାଗରଙ୍କର ନା ନା ଏ କଥା ଚାହି ଯେମିତି ହେଲେ ବାବାଙ୍କୁ ଜଣେଇବାକୁ ପଡିବ ହଁ ଏଇତ ସେ ଶବର ପଲ୍ଲୀ ଆଡେ ଚାଲି ଯାଉଛନ୍ତି ସାଗ ବାବାଙ୍କୁ କହି ନିଶ୍ଚୟ ସେ ଶବର ପଲ୍ଲୀକୁ ପଠେଇବି ହଁ ଆଉ ଜମା କ୍ଷମା କରିବିନି ଏଇ କ୍ଷଣି ଚାଲିଯିବି ବାବାଙ୍କ ନିକଟକୁ ହଁ ବାବା ବାବା ବାବା